अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें। सुखीपुर बाजार छोरो टूटे देहिया बदन पूरे पूरो संजगा बना कर रखे गइला छोरो टूटे देहिया बदन पूरे पूरो बाहर जाके झूठो काहे कोना रोज करेला बाहर जाके झूठो काहे कोना रोज करेला कोइल का सैया भोर के कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे उमेश सुखीपुर बाजार सैया भोर के कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के राइटर मनोज देवर हमरे से रहेला सुजय में सभी साल तमरो जग करेला अरे राजा राइटर मनोज देवर हमरे से रहेला सुजय में सभी साल तमरो जग करेला कोइल का सैया भोर के कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के सुतऊ के बेरिया खोजेला कोइल का सैया भोर के देव रिकॉर्डिंग स्टूडियो मनियारी बाजार।